बॉर्डर पर सिपाही रहला दोनों ओर से तो लड़े मजा वाला वो बॉर्डर खाली रहे तो लड़बो के करत ए लोग गाड़ी मारला से हमरा का होई निरोध को पैसा जाने दू गोला माने लेबरन से दू गोला गाई से लेबरन से ब्यास हो तो मंच पर आके बैठो लगो शंका करो गेलो हो तो 2 मिनट लागी आओ जल्दी से आओ मऊ जो भागा मौत पहले बार तो साफ मऊ के रहन सीख ले बड़ा रोड छोड़ के भाग जाता ऑल जला तो हारमोनियम खोल दो हेलो हेलो खोला यहां बाहर तो हेलो लगे ले बक्सोन में हेलो हेलो आओ तो इनके बात के जवाब दिया इनका कोई को बात कटबो इनको कह तरह खाना खजाना जनाना छुपा के रखे के चीज हो हां दू गो तो दिखा देल बड़ा जब छुपा के रखे के चीज हो जना बेरा महिला सीट भई रहे जिला परिषद हर मेहरारू खड़ा रहली तो गांव भर घुमा के उठ मंगाओ तो काहे के गांव में आ कौन छाप गांव भर घुमाओ तो जनाना के घरी जनाना छुपा के रखता ए घरी जनाना के संग फोटो डाल के फेसबुक पर डालता कि मेरी धर्म पत्नी है आज मेरा सालगिरह है खजाना कौन छुपा जाता है पहले राजा महाराजा लोग गुप्त धन खजाना छुपा के रखे टीला के नीचे पहाड़ के नीचे कैसे बैंक फैंक ना रहे पहले खजाना उ बतावल ना जला कहां बाटे हई कोई शौक सिंगार है खजाना बेवकूफ कहीं का इडियट इडियट नॉनसेंस नॉन मैट्रिक जरूरत है नॉन मैट बड़ी दुख लगेला ये अम्बेडकर जी को गलती को देला कम से कम उनका लिखे के चाहिए कि कम से कम मैट्रिक इंटर मुखिया होके मैट्रिक इंटर रातो बीए से कम विधायक होके कम से कम एमए कइले बा मंत्री संतरी होके तो ज्ञान रही त ऐसा कानून में लिख देले वो बात जेकरा साइनो कर लूर नहीं के मुख्यमंत्री बन जाता बट जाना के टीवी भइल बा स्वास्थ्य मंत्री बन जाता स्वास्थ्य मंत्री हम टीवी भइल टीवी वाला ए तोरी वाला अब हमारा के लायक मिलिट्री में भर्ती कर दे बता कैसन लागला अल्लाह बहुत लाइक ना तार कुल बतिए फॉल्स बा ना खाना छुपाओ के चीज हो ना खजाना छुपाओ के चीज हो एगर सब दिखाओ जाता आ तारा दिखाओ के खजाना कलजू केवल नाम है आधारा तुलसी बाबा बहुत पहले लिख देले एबर आधार कार्ड तार नंबर दबाई भक भक बिगा दिबो कामना बैंक में कितना तार के जाओ सरकार कुल जाने के कर ले का बा ऐसे तू महा बेवकूफ बड़ा आज बुझाइल हो कि अनपढ़ संग गा के हम बेवकूफ बन देते समरिया ये राम जी आहा आधार के द्वार पर इनार बुरा लागेला अलंकार तार रुरला नु लाल हां लाल के वर्णन कहले हां ला उठ लाल अधर लाल हां हौ लाल हई लाल सुखल रेल तो वो लाल भी ओ मारा वर्णन कहले रहले नीमन लागेला सब बतावेला कि बाऊ का लागेला आधार के द्वार पर इनार बुरा लागेला भादो में कोदो के कसार बुरा लागेला होखे के बियाह बहुत ढेर हो जाला जिंदगी में बाकी गोला हट फेर फार वाला सार बुरा लागेला रो सब ना बुझे तो कंपनी होते हैं ना फेर फार बुझी ले गोला हट बुझी ले ना नहीं की बुझत रहुआ ऐसे के घर नहीं के हो 25 वर्ष पहले का बियाह सब भाई लोग के ना हो 5 भाई बड़े तो 3 भाई बनठे अपन हेंगा घूमल फिरल हो घरी फेर फार बियाह चले बेटी बेचवा के पाठ भिखारी ठाकुर देखाओ भैंस लेके 14 साल के लड़की अब 55 वर्ष के बूढ़ से बियाह कर दिया ओहो वो घर फेर फार चले माने एक घर के लड़की वही डेट में एक डेट में एक घर से बारात वो घर गइल बा अच्छा। आ वो घर से बारात ए घर आइल बा वो मगे सार बुरा लगेला कैसे चिन्है में ना करी दोनों सार लगे हैं सो आ दोनों पाहुनो लगे हैं दिक्कत हो के लड़का हो को सतो बुझे में ना कर कि मामा कहे कि फूफा कहे अंदाज
विधवा औरत के सिंगार बुरा लागेला बिना व्यवहार के पटीदार बुरा लागेला लय लयदारी अमरी भावदारी के संगे संगे वेद पुराण के जानकारी बिना लयदार बुरा लागेला बड़े भाग मनुष्य तन पावा सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा जेकरा के सुर मनुष्य तन पावे चाहे कि और निमन काम करती कि और ऊंचा स्थान मिली गोलर है वो गिरधारी वाला गीत वो बहुत पहले गोले बने वो गायब ना वो बहुत पहले गोला ने मुन्ना सिंह के धुन रहे कि घनी बसवरिया बोले ले कोई लरिया जियारा में गजबे लोहर जागी बिरही बोले कोई लरिया ये बिरही बोले कोई लरिया जहर लागे बिरही बोले कोई लरिया ये जहर लागे सरल चीज हुआ था एगो हम सरल लो सुनावतन बाकी बहुत पुराना वो है लो तरह से कैसेट में गोलर नहीं गाना दो गोला का चटक पड़ जाला दो गोला का चटक पड़ जाला चटक रही तो निक लगी छेदिया वाला चुटकुला भी गोलर ले हां बाप रे बाप दिया दिया जवाब उचित अनुचित ना उचित वो है लो कि तेरे सर की कसम ना जुदा होंगे हम तुझको अपना सनम चुने मैं सटने हनु आ तू लो मन बना डालिए दे बोल हां मोगी देखी तो व्यवस्था करबे करी आगे सटने हां तो निक लागल हई होना चाहिए मैं सट सारे ना नहीं खन सट ऐसे जानत रह कि इनका से बड़ करबा ओइ सटत ए के ताजा के ले अजय पांडे का बोले उगोदर लगी आइल ही तई में वो 4 दिन खाती बाकी हल्फा मचा के भजन हमरो हो हरि के भजन कर लो आज नया उमर बा हो नेपाली भईवा बा जाके हमरा हो काका का नाम हो गुलाब का के गाल सुगराव तलु ऐसे ऐसे कर तलु अरे ओकरा पसंद गुलाब का के गाल सुगराव तलु जनलु हो के बूढ़ हो गेल बड़े कुछ ना करे हैं तने कोन जवान ओहि के बहुत मिलना रोत भाग चलू कैसे छतरी के छाऊ बुद्धि ब्राह्मण के बारे फिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा ना जा गरमी बाकी ज्यादा जिलो सुनी हो रहा करो ये भी सुनत हो गए आप लोग सिंह टाइटल लिख रहे हैं ठीक है लेकिन उसमें जादव भी सटा के रखी है अरविंद सिंह यादव खाली अरविंद सिंह ना सुमित सिंह यादव कैसे यादव के पूछबो करी का नाम हो तो कहबो न सुमित यादव नाम हो यादव के कह देलो तो 3 जना देवता लोग का नाम हो जालो पूछी कैसे यादव यो से के जसोदा 10 से देव की और वो से वासुदेव जी तीनों जना के नाम है केवल कृष्ण जी के नाम में आ गया वासुदेव कृष्ण से यादव टाइटल छुपाओ के नहीं कहे सिंह प्लस यादव से एक संग रखे बा गलती ना कनी हां जवानिया बतल है ले और सुगराव तरी काका छुआ ले ले जवान बड़ी तो बहिन लइका लोग जाके छुआ तरी निमन लगत है हां हरि के नाच जब्बू एगो समय आई कि झूल जाई छू जाई चमड़ा झूल जाई जना पर नाच बतन जगह छोड़ दे नीचे में हो जाई जना पर गुरूर बा फट जाई छितरा जाई ऐसा सब का कहता नहीं ई तो ही ना
ई सब है केहू मर्द ना हो ई पिंजड़वा मर्द के मिलल बा पिंजड़वा मेहरारू के मिलल बा ई जीवात्मा स्त्रीलिंग होती है बराबर जीवात्मा मरता है नहीं क्यों कही कृष्ण कहले ये जीवात्मा अजन्मा है न जन्म लेता है न मरता है न आग इसको जला सकती है न पर पिघला सकती है न हवा सुखा सकती है परमात्मा के अंश जीवात्मा सब है दुल्हन हो असली बलमुआ हथू है नाम जोपलो जवान बड़ू जपला जपला किटे गटे का दिलदार मिली है अरे दो चार ना हजार मिली है जही आ जाई बुढ़ापा निहुर जाइबू खोजला पर न यार मिली है जहिया आ जाई बुढ़ापा निहुर जाइबू रे खोजला पर न यार मिली है बता दें यूट्यूब चलता है 10-10 लोग दीपक भाई हमारा गाय घाट से कुंवर परिवार में भोला दानी पद प्रतिष्ठा बना रही हाथ बहुत तरह के होम मार्केट में ले नहीं अदो हम भीख मांगत नहीं सही कला भीख मांगा परिवार के ना रहती तो दिल्ली हॉस्टल में रह के इंजीनियर थोड़े बन रहा सही कला चटाकी लगा के थावे स्टेशन पर चटाकी लगाया थावे मंदिर पर कहते हम 1 रुपया दे दे बाबा 1 रुपया ये गाने में रहता है तारा चुनाव में जितना लागल ना 4 रुपया में जितना लागल होई उतना खर्चा करके हमार बाप मैं पढ़ावले बा हमर तब भीख मांगा घर के इंजीनियर होला तू अपन दिन नहीं खयात करो माटी के घर माटी के घर भदौर का और से चाउर जाओ दियरांचल क्षेत्र के नु हमें दियर में के चाउर तो झाट हुकबे ना करे माने तो हुकबे ना करे ये लोग के खेती में टमाटर बो अच्छा आ ले के बॉक्सर लंजाम को बेचे एने नहीं थोड़ा बा एने और पूंज लोग के धान के खेती होला गेहूं के होला अगर ई क्षेत्र ना रही तो दाल भात ना इनकर लाड़ू भात खाए का ना मान भात नहीं कहता जिला परिषद भइल बड़ा जिला परिषद हमारा लड़का जिला परिषद में का कमाई बा कुछ ना कौ रुपया धरो तो नाम अगर घूस नहीं लोगे आप लोग घूस नहीं लोगे कमीशन नहीं खाओगे तो घूसखोरी पाप है गरीब टैक्स देता पैसा जमा करता और वो पैसा में से खाता लोग जितना जना घूसखोर बड़े जिला परिषद के 1500 रुपए तनख्वाह बा 1500 के हमारे सवेरे दारू चिकना लागल आई 1500 तनख्वाह बा एगो पद ह लड़ल बड़ा ना तो ओरिजिनल कमाई देखबो तो गनेहार से बेसी के कर कमाई जिला परिषद में लइका घुंघुंगार में रहत रहो प्रधानमंत्री के तनख्वाह कितना बा कितना 3 लाख होई 5 लाख होई हमने के 300 दिन गावे को बा आ कहीं कहीं समझ जगह घंटा जला कि ऊपरवार 20,000 पड़ जाई तो हमने के ना जोड़ी तो महीना कितना होता है विदाई प्लस लागत और गनिहार समविद से ऊंचा केहू ना हो आप यदि गायक हैं आप मास्टर हैं पढ़ाई लिखाई के सरस्वती माई है समविद हो एकरे बल पर सब कुछ बाटे डीएम बनबो पढ़ाई के बल पर अपने बल पर एक होमगार्ड बन जाना मुश्किल है सिपाही में भर्ती हो जाना मुश्किल है नहीं तो ही लाइन का ना माने ना 3 करोड़ दो पार्टी के टिकट लो गमछी बाना जन बनाई लेता हूं जीते ले जा ही कौन 5 साल के लिए आप लोगों को चुना गया है आप लोग नौकर हैं पब्लिक के कोई भी नेता हो पब्लिक के सेवा के लिए आपको जिताया गया है कि गरीब के द्वार पर कल हलवाई आप पब्लिक के सेवक हैं यही से इंस्पेक्टर हाथ जोड़ के बनल बा
पढ़ के बनल बा माइंड से इंजीनियर माइंड से बनल बनी हाथ जोड़ के बनल बनी आ तू तू जना खाए के ना होय तोनु कह के चाचा देख घबराए जाने मेरी घबराए मत भीख मांगा तर तू भीख मांगा कम तार हमार ना हो लगल बोन पांच गो योरवन से कोई ले मारू यारी गवना के चुनरी फुहर दे हलूला से ब्यास जान के लोग तारा के वोट दे देला कि कुंवर जावे ले तने कोनो पैसा दे ले ले ब्यास जान के जीत लो आ हम जीताई ले एक बार हार कर लो 3 में से जीतल जब से दोस्ती होइल बा गाय मन पसंद गाना रहो भोला दानी बनवले रहे हम जीताई ले पूछी कैसे पर एक बार हार काहे गइल एक बेर जब से सहत भइल 3 बेर से बाढ़ हां चौथो बेर बाढ़ का है जातिवाद के जमाना चलता है भाई जातिवाद के जमाना बा बोले बा द्वारा द्वारा घूम के फेसबुक पर लाइव आके राजपूत के वोट कटवा के तार के दिवाई ले तब जीत लो 35 वोट से जीतर लो एक एक गांव में 300 वोट तार के राजपूत के दिवाई ले हां ढकाई में अब 35 वोट से जीतल बा संगत भइल तब से जीतत रहो मैं नहीं से वोटवा ना मांग अपना जतिया के नु लगवा लाल के हम बनौले बनी संगत ना रहे तले नार वाला 5 गो योरवन से कोई ले मारू यारी गवना के चुनरी फुहर दे हलूला से अब ही चोली पुट्टीदार मिली है तहरा लहंगा लहरदार मिली है जहिया जई बुढ़ापा निहुर जई बुरे हो जला पर न यार मिली नीलेश भाई हमारा मनपसंद गाना है कहो कैसेट में गोलर नहीं सीडी में वो घरी सीडी के जमाना में अब ही चोली बूटीदार मिली है तहरा लहंगा लहरदार मिली है जहिया जाई बुढ़ापा निहुर जाइबू खोजला पर न यार मिली है जाई बुढ़ापा निहुर जाई बुरे खोजला पर न यार मिली